अस्सलाम वालेकुम। उम्मीद छम तुम सारी ऐसो ठीक पे असल पे। वनकस बारिश तह पे प्रथ कुन डिस्ट्रिक्टन मज बारिश पे। आज हावनो बह तुह ब्या बर्ड यह हेकू तुम ब्रो कन पछान कर कुस बर्ड हो सकता तुम आसो वुचमुत यह सारे वुचमुत दप यह आज सनिस यथ गरस मज आमुत नबर कुन तह पता अमिस कह कुन बर्डन मा जख्म वातनोमुत कह तो अलबत्ता यह हावनो बह तुम वो बैक किन तुम वो तुम गो पहचान वन कॉलट्यूटर अमिस कशर पे तो अंग्रेजी पे अमिस वन किंगफिशर। अक्सर सारी लूकन यह समझ आसान कि यह खेवान मतलब जैसे गाड़े वैसे सो कत सही मगर आम लूकन यह पता कह जैसे अमिस मिनी वन लक्च लक्च मिनी तम तक यह कैप्चर कर। अगर अमिस कुछ सात लीजर्ड बच पेन जैसे तमन यह कैप्चर करान तो यह वेटलैंड एरिया मन ज्यादा मतलब रोजान बे पुन पूल त बनावान तती तमने मतलब जैसे छंबन तल वनोस अम सुंद हुद बनावान अत जमीनस मज तथ मन यह पन बच वच दिवान बेस कि अम सज आइज फास्ट क्विक वुचान यह सेकंडन मज पन शिकार खालान जैसे आब 4-5 फुटो मज तह क्विक मतलब रेस्क्यू करान पन्निस मतलब इसके नफ्स खतर चाहे कह त मेल अमिस खास कर फिश यह क्विक करान मतलब क्षमता फास्ट वुचन बह हावनो तुह यह थोड़ा तुम खूबसूरत कूता यह जानवर अम सज खूबसूरती कसा या अम सज यह तोच वनोस तुम यह कूता फास्ट बे हार्ड क्या मगर यह बाइट वाइट करान कह जैसे बाइट वाइट करान तिथ कनत कह हो सकता करान तम मगर वैसे मंजूर अहमद करान कह मे दोप आज करो तुम सतन यह शेयर यह बाय द वे वनकस सनिस आंगनस मज आमुत सह वो तुम वीडियो से पे जैसे यह कित कनत कोर मे कैप्चर तो मे दोप बह जान अमिस निश यह मा कह इंजर्ड विंजर्ड सो दिमो अमिस नजर तो बाकी वैसे मे बसान यह ठीक असल पे बाकी तुम तम आसो अम सज कह मतलब और कह मतलब जानकारी सह हेकु तुम कमेंटन मज लिखित बे कह अम सज खास वो खूबसूरत क्या बह हानो तुम यह थोड़ा ये फिर अल्लाह ताला सद तरफ वो तुम रंग यह कूत खूबसूरत जैसे सह सोनुल सान जंगलन मज तम सदी आय अमिस तह मतलब यम विंग्स बाकी मे उम्मीद अगर तुम यह वीडियो पसंद यह जो बिकस तान शेयर कर वो करो कोशिश यह करो ये रिलीज अगर ये द्राव तो चलो देखेंगे अगर निकलेगा तो निकलो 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 निकल गया।